तो वकीलन जी जेके तहरीकूं आहिनि इहे काफ़ी लंबे अरसे ताईं हलण वारी तहरीकूं आहिनि ऐं वकीलन जे दरमियान ही जेके जमहूरी अक़दार आहिनि इहे कोविड हुजे या का ॿी जीअं अॻ में लॉयर्स मूवमेंट हिन दरमियान बि असांजी इलेक्शनूं मुतवातिर पंहिंजे मुक़ररा मुदत ते थींदियूं आहिनि। इहो हिकिड़ो ख़ूबसूरत तरीन जमहूरी मिसाल आहे त कहिड़ियूं बि हालतूं हुजनि असां पंहिंजे जमहूरियत जे फीथे खे जेको आहे सो डिरेल थियण न ॾींदा आहियूं ऐं गॾोगॾु पंहिंजे जिदोजहदूं बि पंहिंजे इज्तिमाही मंशूर ऐं इज्तिमाही दानिश जे मुताबिक़ अॻिते हलाईंदा आहियूं। कराची जे अंदरि बार जे अंदरि जेको वकील बिरादरनि खे प्रोग्राम न करायो वियो उन्हनि सड़कनि ते प्रोग्राम कयो ऐं पुलिस जे मथां लाठी चार्ज करे वई, उन हवाले सां छा चवंदव? ॾिसो, इहो हिकिड़ो जल्दबाज़ी जो फ़ैसिलो हो। जॾहिं सखर में हिकिड़ो कन्वेंशन थियो, तव्हां ॾिठो हुते वकीलनि जे दरमियान हिकिड़ो गैर खुशगवार वाक़ियो पेश आयो ऐं सखर बार जो हाई कोर्ट बार जो सदर कुर्बान मौलाना साहब ज़ख़्मी थी पियो, जेको उन वक़्तु मौक़े ते ॿुधायो वञे त बेहोश थी वियो। ऐं उन खां पोइ अहिड़े क़िस्म जे नाख़ुशगवार वाक़ियनि खे अवॉइड करण जे लाइ असां छाकाणि त इलेक्शन जी मुहिम आहे, हिते खोड़ सारा इंतशार पसंदि माण्हू या उहे माण्हू जेके इलेक्शन में कमज़ोर पोज़ीशन ते हूंदा आहिनि, उहे कंहिं न कंहिं तरह शिर पसंदीगी खे तरजीह ॾींदा आहिनि। त उन शइ खे अवॉइड करण जे लाइ असां हिन खे मौख़र कयोसीं डिसंबर जे पहिरें हफ़्ते जे लाइ। का वॾी ॻाल्हि न हुई जेकॾहिं डिसंबर जे पहिरें, छाकाणि त इहो त कोन्हे अॼु इन कन्वेंशन थियण सां सुभाणे इहा तरमीमूं ख़तमु थी वियूं। हीअ लंबी जिदोजहद आहे, इन में निहायत ई दानिशमंदी ऐं दूर अंदेशीअ सां अॻिते वधिणो पवंदो त जीअं वकीलनि जो इतिहाद ऐं असांजी जेका ताक़त आहे उहा विरहाइजी न वञे। ॾिसो, मां सभ खां पहिरियों इहा ॻाल्हि ॿुधायां त जेकॾहिं का बि शइ सिंध जे मफ़ाद जे ख़िलाफ़ु आहे त सिंध जो हर बचो जीअं तव्हां ॾिठो असां समेत कैनालनि जे मामले ते मुतहद आहियूं ऐं उनजो मुखालफ़त कंदासीं, उनजो मुक़ाबिलो कंदासीं। बाक़ी जेके सियासी मसइला आहिनि उहे सियासी धुरनि जी तरजीह हुजणु खपे। असां क़ौमी मसइलनि ते अवाम सां गॾु बि उनजो तहफ़ुज़ कंदासीं। सियासी मसइलनि जो बुनियादी ज़िम्मेदारी सियासतदाननि जी आहे, उहे उनजो तहफ़ुज़ कनि। ॾिसो, मुंहिंजो हरीफ़ बि सेक्रेटरी रहियो आहे, मां बि पोएं साल सेक्रेटरी हुयुसि। मां पंहिंजे टेन्योर में 45 खां वधीक फलाही मनसूबा मुकमल करे ॿार जी हिकिड़ी नई तारीख़ रक़म कई आहे। हिन साल 42 खां वधीक फलाही मनसूबा मुकमल करे टोटल 87 खां वधीक फलाही मनसूबा मुकमल कया आहिनि, जेके ॿार जे 73 साला तारीख़ में कॾहिं न थिया आहिनि। पूरी 73 सालनि में एतिरा मनसूबा मुकमल न थिया आहिनि वकीलनि जे फलाह जा जेतिरा असां 2 सालनि में कया आहिनि। वकीलनि जे साम्हूं असांजो किरदारु ऐं असांजी परफॉर्मेंस अयां आहे ऐं उन्हनि पंहिंजो फ़ैसिलो पंहिंजे वाज़ी अक्ष ही जेके माण्हू हिकु तरफ़ दरख़्वास्त हुजनि था त इलेक्शन खे मौख़र कयो, ॿी तरफ़ दरख़्वास्त हुजनि था त इलेक्शन जो तरीक़ेकार तब्दील कयो, टी तरह ही 27 या कभी 26 तरमीम जे पोयां लिखनि पिया। इन शइ जो ज़ाहिर न त भॼण वारी थोरो ज़ाहिर आहे। असां पंहिंजे वकिला बिरादरी सां गॾु आहियूं, उन्हनि जो इज्तिमाही जेको मौक़िफ़ आहे उहो ई सिंध हाई कोर्ट बार एसोसिएशन जो मौक़िफ़ आहे। ग़लति ॻाल्हि आहे, ग़लति अफ़वाह फैलाए पियो वञे त सिंध जो काज़ पिया हलनि। सिंध जो कहिड़ो काज़ आहे ॿुधायो त? 26 तरमीम में सिंध खे नुक़सानु थियो, फ़ाइदो थियो, ॿुधाइनि त सही न। 27 तरमीम में सिंध जो कहिड़ो नुक़सानु थिया उहो बि ॿुधाइनि। जेकॾहिं सियासी हिकिड़ो आहे मामिलो जेको पूरे मुल्क खे थो मुतासिर करे त उन सां सिंध जो अकेली जो वास्तो न आहे। हिननि जी इहा हिकिड़ी सियासी स्ट्रेटजी आहे जेका हू पंहिंजी हलाइनि पिया। सिंध जो काज़ मूंखां वधीक ई सिंधी थिया आहिनि, या हिननि खे सिंध हिते अॻे में कॾहिं आया आहिनि? हिते हाणे हिननि खे सिंध यादि थी अचे, कॾहिं यादि थी अचे जॾहिं सरफराज़ मेतले बतौर सेक्रेटरी सिंध में 2000 वकीलनि खे सिंध हाई कोर्ट बार जो मेंबर बणायो आहे। ही हुया 30 साल ॿारनि वटि हुई। घणा माण्हू ॿुधाइनि था, घणा माण्हू मेंबर कया, कॾहिं हिते आया हुआ? तव्हां बि हितां जा माण्हू आहियो, साहब बि आहियो, पुराणा माण्हू आहियो, ॿुधायो त हिननि 2 सालनि खां पहिरियों ख़ैरपुर बार में कहिड़ो माण्हू आयो आहे सिंध जो काज़ विढ़ण? जेकॾहिं को माण्हू आवाज़ उथारियो आहे त हमेशह सरफराज़ मेतले उथारियो आहे। सरफराज़ खां वधीक सिंधी थियण जी जेकॾहिं को असांखे कंहिंजे सर्टिफिकेट जी ज़रूरत कान्हे। रही ॻाल्हि मुंहिंजी कंहिंसां दुश्मनी ज़ाती बि कान्हे का, त को पीपल्स पार्टी सां मुंहिंजी दुश्मनी आहे या PTI सां दुश्मनी आहे। मुंहिंजो सिंध जो काज़ आहे, वकीलनि जो काज़ आहे। जेको माण्हू मूंसां हुन सां गॾु बीहंदो मां हुन सां गॾु आहियां, जेको हुनजो मुखालिफ़ आहे मां हुनजो मुखालिफ़ आहियां। मां हुनजो नंढो भाउ हरगिज़ न आहियां, मूंखे पहिरें में ई मिलंदो हो ऐं उहो ई जेकॾहिं नंढो भाउ रही वेंदो त रहंदो। ऐं ॿी ॻाल्हि इहा त नंढे वॾे भाउ जो मामिलो ई न आहे, हीउ मामिलो आहे नज़रिए जो। हुनजो नज़रियो असांजे नज़रिए खां मुख़्तलिफ़ आहे। हू हिकिड़ो क़ौमी, हू नेशनल पॉलिटिक्स में क़ौमी असम्बली जी इलेक्शन बि विढ़ंदो आहे, त हुनजो हिकिड़ो क़ौमी सियासत सां बि हुनजो ताल्लुक़ु आहे, ॿार जी सियासत सां बि हुनजो ताल्लुक़ु आहे। लिहाज़ा हुनजी सियासत कॾहिं बि क़ौमी सियासत खां ॿाहिरि न आहे।
असांजी सियासत प्योरली वुकला जी सियासत आहे ऐं वुकला जी सियासत वुकला जे अंदरि ई रहणु घुरिजे। 25 हुजे 20 हुजे जेका शइ मुल्क दुश्मन आहे सिंध दुश्मन आहे असां हुन जा मुखालिफ़ आहियूं।